तेरी हिम्मत क्यूकर होगी मेरा हाथ पकड़न की? अर तन्ने सोच भी क्यूकर ली? मैं मेरे गहरे खानदान तै हूँ के? आज तो या बात कह दी है, जिंदगी में आगे तै है ना कदे शकल मत दिखा दिए। लागै नई नई मैडम बाकी है, आज तो पहला तो ना देखी, पर इस तै तो पहली नजर में प्यार हो गया। बस यो एक काम सै, और कोई काम कोनी। ये बाल भी ना बाहूं के? तो जमींदार की बहू होके तू ये पहरै तू 2,500-2,500 हजार की सूट। फिर वो गाना कोनी सुण्या है के? आली पाली कोनी, वो सै बड्डा जमींदार है। ठीक, अच्छे खासे तो टोरां में रहूं हूँ, फिर लोग है ना तेरे नै शाबाशी देंगे, न्यू कहें देख, खुद भी जमींदारा करे तो बहू देख किसा बण ठण की रहै है। ओहो। अरे, लुगाइयां कै चीस लग ग्या करे इसी इसी बातां की। भागवान, मन्ने माफ कर दे। देख, मेरे पाणी ना मारे। तू काल फिर चढ़ा के और महंगे सूट मंगवाओगी। कोनी मंगवांदी, क्यों तेरा कालजा लिकड़न होया रहा सै? पहले ही बतेरी है। अर मैं म्हारे घर तै लिए, वो घर तै याद आई मन्ने को, अब चल ना, दो चार एक दिन म्हारे घर हांड आवां। दो चार एक दिन। और ऑफिस में छुट्टी लेके तो थोड़ी जाणा है, जमींदारां में कितना काम हो जाए, तन्ने बेरा है। सरसम, सरसम बोणी और गेहूं ऊपर तै। तू ये जाण जुण का काम है ना, ये मन्ने करया कर मेरे सामने। तेरे तो है ना 24 घंटे काम, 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 काम। तू छोड़ के आ जाइए। और ना तो फिर एक काम कर ले, तू माँ तै बात कर ले, बस मैं एकली चली जाऊंगी। तै मन्ने छोड़ के ना आइयो, मैं बस में चली जाऊंगी। अच्छा, फिर घर का धंधा कौन फूकेगा? हाँ, तेरा तो रोज का काम ही वही है, जमा नौकरानी बना के छोड़ दी। न्यू नहीं दो चार दिन चल घरां हांड आओगी। कै साल हो गए? 6 साल हो गए मन्ने घरां का मुंह माथा देखी। ओहो, झूठ बोल रहे तेरे तो तले तले। 6 महीने पहले तो गई थी। के करण गई थी? अच्छा, कालां में गई हो, गई तो थी। ले, कालां आला कोई वो हुआ है के 2 घंटे में उल्टे आ लिए थे। तो इसी तेरे घर में देवरानी कोनी, मैं काम ना साम लेगी, हैं? तो फिर लियाओ ने, के इसके बड़ पीपल बताओगे थमी, ब्याह जोगा हो रहा सै, उम्र ढलती जाओ है, पाछे कोई ब्याह भी ना गा। तो या बात तू सोच, तेरे सागी भाण तो सै कोनी, तेरे मामा की छोरी है, उसके करवा दे। उसके करवा दे। ये नौकरी लाग रहा ना और ना लाग्या लुग्या देखण लाग रही है वो। मेरी बात सुन, किल्ले अपने कितने हैं? किल्ला देखे आजकल, नौकरी कोई ना देखता। मेरी बात सुन, किल्ला के साथ साथ सरकारी नौकरी भी देखे है। छोरी अब्बल पढ़ रही है और खेती बाड़ी का तो बेचारी ने कदे देख्या ही कोनी। लाग भी लग के कंपनी में पक्का करवा दूंगा, घर का दे दिए गोली, ठीक सै। और आ पाछा वा हाथ लगाओ कोनी की बुआ, और मेरी रील फिर बांध दे तू, मन्ने चैन तै टूक ना खाण दिए तू। या बात किसने कह दी? जिसका सरकारी लाग रहा है, उसकी बहू काम ना करे। कोनी करा अगली, बोल। मैं फिर तो और कोई देख लेंगे, हमने घर का नाश थोड़ी करवाना। बहुत बढ़िया। तो तावले देख लियो, देख दाख के ना इसने ब्याह लियो। कोई पुराना पुराना सूट पहर के और चाल। कड़े? खेत में। तो तेरा दिमाग खराब हो रहा है के? ये पाणी लेके आऊंगी और रोटी टुक्का का हो जाएगा, गोबर गेर के आना, भैंस भी नहीं रहनी सही बे, इस काम ने कौन करेगा? बस, मैं नू सुणना चाहूँ था कि घर में कितने काम सै। तू थारा घर जाके बैठ जाएगी, माँ कर ली कितने काम। ये मेरे राम, देखे, बाबू तो सैनी पे देगा, तन्ने मैं बताऊं मोटा मोटा काम। तू खेती ने संभाल लिए, माँ भाई अपना गोबर बारी का कर लेगी, ए ले रोटी टुक्का का रह गया, वो भी माँ कर लेगी। कोई बाहर तै आके कर जाएगा, माँ कर लेगी, सब किम कर लेगी। अरे बुढ़ापे में थोड़ा बहुत आराम होया करे, वो मत करण दी तू उनने। ठीक सै, थाम तो सारे आराम कर लियो बस, एक छोड़ के मन्ने। पहला महीना में थारा ब्याह है ना, गैल मैं चलूंगा, टेंशन ना ले। ब्याह में फिर तेरी के छाप लागेगी, ब्याह आ जाएगा, इब 2 साल और पड़ी है। हे राम, के बात, ब्याह डिगा दिया के? हाँ, डिगा दिया। ठीक सै। नो तो कहा, पाछा करांगे। हाँ, तो अपने उरे बैठी रह आराम ते। और वो कित गया? घरां बड़े सै, मेरे ते बता के जाओ है। आज उसे की क्लास लगाऊंगा मैं। उसकी क्लास लगानी है, मर लिए। तो मैं कै दिन खुआऊंगा उसने? ब्याह करवाता नहीं। जब तो मैं कही गई खेत में ले जाया करे ना, घाम घणा हो सै, उसका बस की कोनी ना, घाम घणा हो सै, ये वो जमा फूफा बन गया। तो मन्ने के बेरा मेरे सिर पर बैठेगा वो। बैठे तो तेरे सिर पर का, भाई तो तेरा ही सै। आज ले लगवाऊंगा क्लास। तू न्यू कर, चाय बना ले। बस, चाय बना ले, घर में पड़ती है, चाय बना ले। नो नहीं कि मैं केले का शेक बना के पी ले, दूध पी ले। चाह बना ली, चाह बना ली, चाह तो आगे इन्हें किमे दिखदा ही नहीं। राम राम जी। जी, आप आड़े पढ़ाया करो के? देखो जी, ऐरे गैरे खानदान तै ना हूँ, बढ़िया परिवार तै हूँ, गाम में भी म्हारी बढ़िया उठ बैठ है। अर देखो, मैं थानू कहूँ था, किसी चीज की जरूरत पड़े ना, तो आप बेफिक्र होकर मेरे तै बोल सको हो। जी, मैं आप तै बात कर रहा हूँ, आप तो इस ढाल इग्नोर करण लाग रहे हो, जणू आड़े कोई खड़ा ही कोनी। देखो जी, मैं आड़े ड्यूटी करण आऊँ हूँ और मन्ने और किसे तै कोई मतलब कोनी। अरे मन्ने म्हारे घरां जाणा है, तो आप जाओ याड़े तै। तो जी, मैं आपने छेड़ूं थोड़ी हूँ, मैं तो न्यू सोचा था अकेली खड़ी है मैडम, मैं कोई दिक्कत परेशानी हो पूछ लूँ। देखो, मन्ने आड़े कोई दिक्कत परेशानी कोनी, और आप जो काम अपना करण जाण लाग रहे थे ना, उड़े जाओ, मैं आप चली जाऊंगी, मेरी बस आण हो रही है। इब आपने कुकर समझाऊं, आया तो तेरे खातर था। कड़े खो गए बे, जाओ याड़े तै। हाँ, हाँ। आज बस ने भी इतना लेट कर दिया, लागा आज फिर पैदल ही जाणा पड़ेगा। वो राज कित जा रहा है? राज तो इब आया सै खेत में तै। अच्छा, और वो अमित? अमित तो मन्ने किमे काम घाल राख्या सै। अच्छा। हाँ। काम भेज राख्या सै? काम भेज राख्या सै। पंचायत में भेज्या होगा, गाम के सोल झेड़े करवाणे होंगे उन्हें। देखिए। के काम सै उसने? बाबू। किसी बात करया करो? मैं न्यू कहूँ, आज आपने के तो उसके कान खींच दिए, नहीं सीधी बात सै मेरी बिगड़ेगी। के बात होगी भाई, तेरे तै के कह दी? कह के दी, काम धंधा करके हाथ लगाता कोनी, मैं कै दिन खुआ दूंगा उसने? अरे या बैठी, या छोटी छोटी बात लकोवै सै उसकी। इब भी न्यू कह मन्ने काम भेज राख्या, बता तन्ने के काम भेज राख्या है? उसकी चाची का भेज राख्या सै, घी पूछण तई। अच्छा। के अच्छा बाबू, काल तो 5 किलो घी लेके आया था मैं। अरे रांड, जब वो घी पूछण भेज्या तो छोरा के ले रहा, तू न्यू कह रही घर में घी कोन्या? भाई तन्ने कोनी बेरा, तेरे मामा का फोन आया था, मखा ले तेरी चाची का बेरा पाड़ लेंगे, अपणा घी इतना ऐ, अपणा ही अपणा काम चल लेगा। अच्छा। तू एक काम कर बेटा, इका चेहरा है ना, इके शब्दां की गैल ना चाल रहा। तू न्यू कर, तेरी काकी के जा उसने देख आ। किसी बात करण लाग रहे सो? काकी का तो पूछ के चल्या गया होगा किन्ने, वो के ओड़े बैठ्या सै बस। अच्छा, तू न्यू बता, तेरे कुण से भाई ने घी चाहिए? और तू न्यू कर बेटा, इके भाई धोरै फोन कर, न्यू कह मामा कितने किलो घी चाहिए? अच्छा बाबू। अरे डट जा, फोन करके क्या हो जाएगा? बता दी मेरे तई जितना चाहिए था उतना। म्हारे तसल्ली हो जाएगी, तू उसने कती खो के छोड़ेगी। मन्ने बेरा सै, ना तो वो तन्ने काकी के भेज राख्या, और ना वो किसे तेरे भाई ने घी चाहिए। तन्ने कती यो उजाड़ना सै, इन्हें किसे दिन का मत छोड़िए। मेरी बात सुन बाबू, मन्ने उसतै एक काम दिया था, न्यू कही थी डीएपी की तसल्ली कर ले, गेहूं बोणे हैं, पर वा तसल्ली आज तक नहीं हुई उसकी। ना, इके घी की तसल्ली करेगा वो, वो घर के खाद की तसल्ली क्यों करेगा? तो फिर कोई बात ना, आ जाएगा, न्यूए लिकड़ के पड़न हो रे लतड़्यां में तै। के जुलम होगी, बालक सै। अरे चले भी जा बाहर ने। क्यों उजाड़न पे तुल रही सै उन्हें? क्यों उसकी जिंदगी बर्बाद करण लाग रही सै? यो उजाड़ना ए कह्या करें, अक माँ लाड कर करके, कर करके ठीक। कती खो के छोड़ेगी उन्हें। मिला के छोड़ेगा ये छोरा भी फोन ने, मैं न्यू कह दी। अरे रहण दे बेटा, हमने बेरा है। का मिलेगा सब ना, मैं तो अमित धोरै फोन मिलाण लाग रहा हूँ। हाँ, ठीक सै। हाँ, बंद कर रहा होगा। हाँ, बस। ले, ले। कती सारा का सारा इस पे जा रहा सै भाई। तो बालक गेला नहीं पड़्या करें सैं, सारी उम्र सै काम करण की, इबे बूढ़ा ना हो रहा वो। मेरी माँ, जमींदारां का सहारा है, वो ना करेगा तो फिर के करेगा? भाई, लागण की खातर हांडै सै, भगवान सुण ले, ये तो निरी उगैन सी लिकड़ रही सै, चिप जाएगा किते न किते, पैरां पे खड़े हो जाएगा। ओ लागणी, यो छोटा सा लाग लिया था, स्कूल में भी जाया करता और मेरी गैल उड़े खेत में ही पड़्या रहा करता। फिर थारी गैल खुडा में हांड्या सै, तो खुडा में ही छोड़ दिया, जिंदगी तो ना सुधारी। खुडा में के सै, बारिश हो जा तो खा ले, ना किमे कोनी, हांडी जाओ सुन के। हाँ, हाँ, हाँ। फुहारियां का गेला, फुहारियां। जै ये खुड ना हो ना, तो ये धन कमाणी ए भूखे मरे। और रही बात की कितना सम्मान है गाम में, न्यू कह फलाने का छोरा बहुत लायक सै भाई, फलाने का छोरा बहुत लायक सै भाई। और इन के कैसे अक सपूत हो, इसा सपूत होया सै, सारे घर की खराब माटी कर रहा सै। थारे तै तो कौन झूले, जो जिसका दो सिर हो ना, वो टक्कर लेवे, मेरे बस की बात ना सै। बस माँ, तन्ने तेरे 900 सिर सै। मेरा तो एक भी कोन्या दिखा है मन्ने तो विचार। मेरा जी तो इसा ए करे सै, एक ने भी ना छोड़ूं। बस, बस, लोगां ने क्यों तमाशे दिखावे सै? सुणे सै छत्तां पे चढ़ चढ़ के ने। तमाशे तू दिखाण लाग रही सै। ये बात इन छोरां धोरे बोले, अच्छी बात सै? अर तू छोरे ने खोण लाग रही, या अच्छी बात सै? चढ़ती जवानी सै, के जुलम हो सै, बालक सेहत घड़ी हांड्या हो सै तो पटमेली पड़ा सै। तेरे नहीं समझ में आ सकती, दिमाग तो पैदल सै तू। हाँ, या उम्र हो सै बालक की रास्ता भटकण की। पैदल ना चालण दे, रेल मंगवा दे मेरी खातर, उसमें उड़ जाऊंगी, अर के जहाज मंगवा दे, ऊपरे ऊपर उड़ूंगी। ए, क्यों? डग जा ना, मैं इतने थपड़ाण आला सूं। इसी भूंडी लुगाई सै भाई, एक भी तो बात ही पल्ले ना पड़ती, सारी उल्टी पड़े सै। जितनी समझाण की कोशिश करेंगे, वो नाग की ढाल कती दोहरा हो जाए है न्यू। के होगी दोहरा? सारे काम मैं तो करूं सूं, और कुण करे सै? ये पीसणा करूंगी, फिर भैंसा ने खोल के ल्याऊंगी, गोबर गेर के आऊंगी, उनके ठाण बाहर के आऊंगी। क्या तो सारा दिन बरड़ बरड़ रखा और करे? तेरी माँ करेगी आके, तू ना करेगी तो? चोखा, तन्ने न्यू ना कही तेरी माँ का लोग करेगा, माँ का ही नाम ले दिया। माँ क्यों करेगी? बेटी भेज रखी सै करण खातर। वा हाँ, तो करेगी। कर ले फिर तू। कर ले फिर। बांस आण लगी मेरे मत। हैं? बांस आण लगी दिखा है, बहू आती है साथ। बहू नहीं, बहू तो म्हारी बेचारी सौ के सौ ठीक सै। अपने जिम्मे के काम ने कती नहीं छोड़ती। बहू भी ठीक, छोरा भी ठीक। तू और तेरी एक वा औलाद सै ना, कती सपड़ोटिया सा, दोनों एक से हो रहे हो। फिर सपोटिया सा के बात होगी? घर में माणस कोनी हो, सटी लाडी सै, सटी लाडी, के करे थोथा चणा बाजे घणा। ठीक है, थोथे चणे। सही में थोथा ही चणा सै तू। छोड़ दे इन बातां ने तो। मैं न्यू कहूं सूं, गेहूं सै ना बिना खाद बीज के बोइयो खाण खातर। कई कह के गई सै, अक बेबे हम भी लेवांगे तेरे कन ते गेहूं। ओ हो हो हो। के हो गया? बड़ी स्याणी लुगाई भाई। तो स्याणी का के करेगा? बीज के बोइयो। ए बुआ, मन्ने अपने 1 किल्ले में गिरवा दिया कुरड़ी का खाद। अच्छा, जिस फिर तो बोणे सै जी माँ तो बुआ बाबा के होती, बुआ ने तो बुआ कहो कोनी, लुगाइयां ने बुआ कहण चाल पड़े, क्यों न्याल हो रहे सो जमाई? न्याल हो रहे ओड सो। बड़े माणस हो के जब इसी इसी हो जाए ना, तो न्यू ये कहने पड़े सै। तो किसी किसी ने के मेरे के सींग जाम रहे सै, और सींग जाम रहे तो लेके खुरदुआ दे किते ते, लिकड़ जाएंगे वो गुंडर। खुरदुआ ना दे। हाँ, मैं खुरदुआ दे। इनका मार के टोर तोड़न हो रहा हूँ। नूनी डांगरां का टाइम हो रहा है, ना चाटना सड़ा सुड़ के। भाभी, के कर रही है? ना, पा गया तने घर? घर तो पाया पुया भाभी, कड़े खुला था। कित जाया करे, सवेरे ही लिकड़े है तू, ओ डाणिया की बड़ा है। कम ते कम डांगरां ने और नहीं तो पाणी प्या दे, छानी भे दे, इसे तो काम कर सके है। भाभी, जब माँ बाबू रहे घरां अर थम रही दोनों जणी। दोनों जणी? ओ, दोनों नहीं, मतलब माँ अर तू बताई मन्ने। ये वो माँ बेचारी चाट भेती हांडेगी, बाबू भेता हांडेगा, तू टट बढ़ाता हांडिए। भाभी, मन्ने ये कदे करया है के डांगरां का, नू बता तू। तो कर ले ना, जिम्मेदारी कद समझेगा? हांडी काम कोन चाले, लोग तो लागे गाल में कहने, अक सारे दिन हांडी जा है। लोगां के है, लोगां के मुंह पकड़ा जा भाभी, नू बता। मेरी पर खेलन खावन की उम्र है कि नहीं, नू बता। वो टाइम जा लिया तेरा खेलन खावन का था ना, उस टाइम पे हमें ना आजादी दे दी तेरे ती। और ना देख ले कुण में यो लठ धरया है ना, कोई ना कोई यो बंगड़ मैं मारूंगी तेरा टाकणिया पे। हाँ, तू तो मेरी लाडली भाभी। तू चाल, घणा मक्खन ना लगाया कर। अच्छा भाभी, मैं नू बूझूं था। बूझ। अपना एक मैडम आ रही है कॉलेज में नई? हाँ, आई है, पे आई है। ओए, उसने 10-15 एक दिन होए। क्या हो गया? कुछ ना भाभी, मैं बूझूं था कौन है? कौन सै? लुगाई सै, और के हो था? छोरी ठीक लागती भाभी वा। वा छोरी कोनी, ब्याही थी सै वा। बस भगवान ने उसका गैल करी बुरी, एक्सीडेंट में माँ बाप भी गए और धणी भी खो दिया। ज्यादा फिर या बालक चिलक थे कोनी, नौकरी करया करते, पहला तो इसकी बहनी बदली हो रही थी। अच्छा। ये भी अपना गाम में आ गई। पर भाभी, वो ब्याही थी लागती तो कोना। और तो मांग में सिंदूर क्यूकर भरी हांडेगी घुग्गा, बता तो थी, धणी मर रहा है, विधवा है वा। उम्र तो बताऊं भाभी, छोटी ही लागे है। दूध पीती बच्ची होगी ना, सारे तेरे ढाल कोनी, ये बाल भी उड़न लग गए, पर ब्याह का नाम नहीं ले रहा, छोटी ही लागे है वा। तो कर लो भाभी। के कर लेगा? ब्याह। हाँ, कद करेगा? इब कर लो भाभी। अरे काम में एकली की रेल बनी रहे है मेरी। हम भाभी, मैं के बताऊं तो तू मारे तो नहीं है ना? के बता? भाभी, मैं एक बात कहूँ, मन्ने वा सुथरी घणी लागे। फिर सुथरी तो सही वा, तन्ने के एकला लागे है? गाम के 15 मलंग छुट्टी का टाइम पे बाहर खड़े हो हैं, सारे ही लाल टपकदी हांडे है। भाभी, तू कहो तो मैं ब्याह करवा लूं? करवा ले, मैं तो न्यू कहूँ तू कर ले। भाभी, उसतै। तेरा दिमाग खराब सै के? उसतै? विधवा सै, सोचना भी पाप सै उसके बारे में। फिर भाभी, इसमें पाप क्यों था? तू न्यू बता, इतनी उम्र पड़ी है उसकी, कुकर काटे बेचारी वो। देख, उम्र पड़ी है, माना हाँ, और तेरी बस शुरुआत भी ना हुई है। बात सीधी या है, काल नै तो तू उसनै आज तो आनन फानन में ब्याह लिया होगा, ना तो ये समाज जीण देगा, न्यू कहेंगे 70 कमी होंगी, शायद ज्यां तै कोनी ब्याह जाओ था, फिर या विधवा ठा ले। दूसरी बात है, काल नै के बेरा थारी ये लोग लुगाइयां की ना बणे, तो ये लायक जगह करण। अगर ये तो तेरी किस्मत अच्छी थी, मैं उठा लिया तने, दुजबर ने फलाण धिकड़, ब्याही ढ्याही थी रे, रांड थी रे, न्यू थी। भाभी। कलंक पोसते आनी ना, बाहर कोन लागा। भाभी, ऐसा कुछ कोनी, तने भरोसा कोना तेरे देवर पे? भरोसा मन्ने तो सै। तने न्यू बेरा है, इस देश में इसे इसे जानवर हांडे हैं, जो मांस के भूखे हांडी जा हैं। वो तो मन्ने बेरा है, लेकिन इतना टाइम तै वो अपनी रक्षा करण जाणै है, टीचर है वा, तो इतनी पढ़ी लिखी है, इतनी तो नॉलेज होगी उसने। और दूसरी बात है, इस दिमाग ने थोड़ा ठंडा रख, और यो ख्याल आया है ना जो, इसने काढ दे, क्योंकि हर कोई चीज हर किसी खातर ना होती। इब तो एक बात बताऊं, या बात मन्ने तो मेरे ती तो कह दी तने, जब बाबू सुन लेगा ना, तेरे गट्ट्यां नै जांगड़ देगा, समझया? भाभी, जिक्रा ना करे बाबू। मैं तो जिक्र कोनी करती, लेकिन तू भी घणा गैल गैल ना हांडिए, एक दाड़ा पर छपवा दे पर्ची। ठीक है भाभी। हाँ, अरे एक मिनट और। हाँ भाभी। सुन, घणा पाछा पाछा हांडेगा ना, वो बेचारी की उससे की बदनामी है, न्यू कह देंगे रांड लुगाई है और आशिकी का चक्कर में हांडे है। क्यों कालख पुतवाओ किसे के, समझया? काट लेण दे उसने दिन बेचारी ने, करा क्यों करके कोई टाइम काट दी होगी वा। ठीक है भाभी। हाँ, ओ ले, और ठीक से की, ये तासला ठा ले, चल उड़ै खोर ती ले चल। ले भाभी। काम करके जमाए राजी कोनी। कितनी पूलियां का तो देखा खाता हो रहा था। के करा अनीता? हाय मोनिका, के करूं सूं? पूली लाए थे। अर मैं घुला सा तो बनाए कोनी, न्यूए गेर दिए। न्यूए तो तेरा जेठ सै, अर न्यूए हो गया वो राज। गेर गया न्यू को कि न्यू। आगन हो ले फिर मैं के तेरा अरे, के खुभात करण लाग रही तू इसके गेल्या? खुभात तो न्यू करूं थी। कटेगी के? काटां के, मखा ल्या के गंडासा कटवाए द्यां अर सानी भीतर कोठा में गेर द्यां फिर। आए, एक बात बता, उरे से आ जा। बैठ के बतलाओगी के? ना बैठे खा जाए मकोड़ा रंडी नाड़े। और? मैं न्यू कहूं सूं। मन्ने रिश्ते की बात करी थी। आए, मन्ने करी थी। फिर के रही बेबे? के नाम ले, तने बेरा, अमित अपने लाग तो रहा कोनी। लागे लुगे मांगा, खेत का नाम ले दे, तो हाथ ला दे पहले ही। हाय, या के कोई बात सै? के सारी ये दुनिया लाग रही सै बेबे? बेबे, चला रखा जिकरा, अर खेता का, अर डांगरा का, कहवे है ना तो हाथ ला जा है। बेबे, रिश्ता खातर नाट जा है। नाट तो जा सै मोनिका, मान ली। वो कह्या करे, नौकरी के हाथ में सै, लगदा सा लागेगा। वो कह्या, किस्मत में लिख रखी सै, तो लागेगा। अर ना ही किस्मत में सै, तो कितना ही जोर लगा ले मोनिका, कोई ना बात बने। या तो ले सही। और फिर छोरा कोशिश तो करने लाग रहा सै, दिन रात भाजदा हांडे सै, आ किते बात बने ही जा। ठीक सै, फिर यो बात ना बनी तो और थोड़ी जिकरा चला रही, अंडा तो राखी। तो सुन, तेरी बुआ का भी तो सै न बड़ा ए परिवार, उसका कर ले बात। कह तो राखी है। बेबे, हमने धन की जरूरत कोनी, हमने छोरी पढ़ी लिखी होनी चाहिए, संस्कारी होनी चाहिए बस। वो तो मन्ने बेरा है, धन की कमी थारे। हाँ, तो देख ले भी तो, धन की कमी न, अर वो कह्या करे बेबे, माणसां में कोई कमी न, वो कंड्या में समाण जोगे सै। सही बात है ना। तेरा जेठ के मुंह में बोल हो तो मेरा हो। ना, बालक भी देख, बालक भी ठीक सै अपना, न्यू और फिर अमित का तने बेरा ए सै, पूरा भरे गाम में कोई न्यू कुहा दे छोरे ने, अक थारा छोरा इसा सै। ना, सही है, फिर और के थोड़ी कर लेंगे, जिकरा चला रखा हमने। के बात है, तू डांगरां ने खोलण आई थी के? ए, देखण आई थी, खोल ले जाऊंगी, सैनी तो नहीं रही। ठीक सै बेबे, नेड़ी मैं भी इन पुड़िया गेल लाग रही टक्कर मारण, के करूं? तू दिख जाए तो मैं बोल पड़ी। ना खेती का बने, तो जक न्यू पड़े ना, हाय खेती का ना बण्या सै, अर बोया बिना भी ना सरदा बेबे, के करां? ना बेबे। यो कुत्ता आला हाड सै, डटदा हाथ कोनी। घालना पड़ेगा ये तो गल में। ठीक सै बेबे, कर ले, ले जाता भी खोल के ले, मैं भी लागू कर ले काम, ठीक है। वाही बात सै, जै जिकरा करे तो के बात कोनी बने। फिर न्यू कहा करे, काका कही काकड़ी कोई ना देवे। सारी तो सूल पड़गी, गेरे सब बताई किकरी के नीचे। देखिए, क्यूकर खावा लंगा रही इसने। के पड़ गया मेरे ऊपर। गलगी, कहनी पड़ेगी जाके ना भाई, वो पूरी कटवा ल्यो, मेरे को बस की बात नहीं, इतना ही बनेगा बस। जाऊं सूं लुगाई। निशा। के बात? इब ती तो मेरे पीछे पीछे हांड्या करता, अर तन्ने मेरे नाम का क्यूकर बेरा लाग गया? निशा, मन्ने तेरा नाम नाम का नहीं, तेरी पूरी हिस्ट्री बेरा पाड़ ली यार। तेरी हिम्मत क्यूकर होगी मेरा हाथ पकड़न की? अर तन्ने सोच भी क्यूकर ली? मैं ऐरे गैरे खानदान तै हूँ के? आज तो या बात कह दी है, जिंदगी में आगे तै है ना कदे शकल मत दिखा दिए। निशा, मन्ने तो यार ऐसा कुछ गलत बोल्या भी कोना जो तू थप्पड़ मारण पे मजबूर होगी। मन्ने तो अपने दिल की बात बताई थी, और दिल की बात बताना तो गलत बात ना होती। हर छोरे की फितरत या ए होया करे, अर उसने अपना लालच दिख्या करे, कोई स्वार्थ दिख्या करे, जब बे क्लोज आण की कोशिश करया करे। अर तन्ने भी कोई ना कोई स्वार्थ दिखता होगा मेरे में, जब बे मेरे पीछे लाग रहा है। पर आज कह दूं हूँ, कदे मन्ने अपनी शकल मत दिखा दिए। निशा, मेरा ऐसा कुछ स्वार्थ कोना यार, पर हाँ, जब तक तू मानेगी नहीं ना, मैं रोज आड़े तेरा वेट करया करूंगा। अरे जा जा, मैं इतना कहूं था कि इसमें मेरा कोई स्वार्थ कोनी, और तेरे ते प्यार करूं था, तेरे ते करता रहूंगा। अरे ओ करगसे, कित चाल्या? बस आड़े ती जाके आऊं था बाबू। कित जाके आओ था आड़े ताई? राकेसर तक जाके आऊं बाबू। के उड़े ऊँटनी ब्याही सै, जो तेरे बिना उनका काम नहीं चाल रहा? बाबू, बेरा ना के काम की कहो था, मैं खाई जाया हूँ। अरे तन्ने औरां के काम की तो चिंता सै, अपने घर की, अपने काम की चिंता सै तन्ने? बाबू, थम आड़े हो तो सरी। तेरी सारी उम्र हम रह जांगे आड़े। तू किमे करेगा कि ना करेगा? यो हांडै बाबा की ढाल डाढा बताए, तन्ने घर की भी किमे चिंता सै? ठीक है बाबू, तू बता दिया कर, कर लूंगा मैं तो। बता दिया कर, बतानी पड़ेगी। वो भाई रोज खेत में जा, तड़के बेचारा मुंह अंधेरे लिकड़े है, रात ना आके बड़े है। अरे कम ते कम मुंह गैल हाथ बटवा ले। तो बाबू वो एकला चला जा, बता कित कौन जावे? अच्छा, तेरे ताई कार्ड छपवा के देने पड़ेंगे? भाई मैं खेत में जाऊंगा, मेरे साथ चलिए, धन्यवाद आपका है। तो बाबू तू कहवै है तो एक बार जाया हूँ, वो करवा दूंगा काम। कड़े जाएगा? किमे ना भाई, वो राकेसर ती जाके आऊं था, राकेश बुलाओ। मैं तेरे उठते के मारूंगा और बैठते के मारूंगा, तन्ने गाम दिख जा, घर का काम ना दिखे तन्ने। तो भाई बता दिया कर, मैं कर लूंगा। बता दिया कर। अरे थोड़ी बहुत शर्म कर ले, कितने दिन घर तै बाहर हांडेगा भाई तू? हैं, काम चल जाएगा? बाबू, मेरी उम्र थोड़ी हुई काम करने की बे। ओ हो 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 हो, इसकी उम्र नहीं हुई है भाई, दूध पीवे सै। तेरी माँ ने कह, इके मुंह का निप्पल लावेगी, दूध प्यावे ना, इकी उम्र नहीं हुई सै, और तेरे बड़ पीपल फूटेंगे, हैं? उम्र नहीं हुई सै इकी। बाबू, भाई रे यार, काम करना हूँ भी, काम। अरे मैं तू के करेगा? तू के करेगा? तू म्हारे सिर ना फोड़ेगा, हैं? कर लूंगा बाबू। कर लेगा बाबू, न्यू कर रहे हो, इब छो मान की जरूरत कोन्या। तू तड़के ही जब जागा, इन्हें गैल लेके जागा, और ना जा तो मन्ने बता फिर, समझ गया? Our new कर। हाँ, फटफट लेके हांडी जा। जाना पैदल जा, या देखो कै दिन जागा। ना, ना, कित ना जाना पैदल। बाइक ने धर भीतर और चल उल्टा, चल, घर ते बाहर नहीं जागा खामखा। हांडै सै दुनिया के संदेशे पूरे करता, अपना घर नहीं दिखता इन्हें। बाबू, या क्लास तू पहला लगा दे, यो ठिकाना सिर चल रहे। अरे के करूं, या तेरी माँ सै भाई, जितनी कहूंगा उतनी उल्टी पड़ेगी। या माँ म्हारी मेर क्यों ना ले, मेरे तो न्यू समझ ना आती। आ छोटने ने काख में दाबी रखा है। तेरी न्यू ना लेती, तू ठीक चाल रहा सै, बिगड़ ते यो रहा सै ना, के लाड प्यार ने तो बिगाड़या यो सै ना। न्यू कहा ना कि तो औलाद पहलौठी की प्यारी हो, और ना तो फिर सब तै छोटा, यो सब तै छोटा सै, उन्हें घणा लाड प्यार आवै सै पे। ओहो, म्हारे माँ बेटा है चुगली सै और। हाँ, हाँ, है, क्या बात है। थारी माँ बेटियां की, तम मन्ने माँ बेटियां ने जीणा हराम कर राख्या सै। देख्या बाबू एंट्री? बेटा, एंट्री तो मैं सही लिया करूं, सारी सुणन लाग रही थी। के कह था? अक माँ मेरी मेर ना लेंदी, उसकी मेर ले सै। माँ ने तो बेटे दोनों प्यारे हो सै, थारे मन में फर्क सै। माँ, मन्ने तो घणी समझा ली तू, पर इतनी कहूँ, इतनी मेर ना लिया कर, कदे न कदे इसा कांड करके आओगा, ना लिया जागा ना दिया जागा। ओहो, इसने तो न्यू भी बेरा सै कांड, काम कर ले है तो कांड होगे। कित्ते ना सै इतना मेरा बेटा वो कोनी, अक न्यू आवारा हांडा सै, काम सिर जा सै, अर काम सिर आ सै। ओ हो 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 हो। काम कर ले सै, काम सिर जा सै। कौन से काम सिर जा सै यो? थम फिर गेल रह लिया करो। बाबू पटवारी के तले बैठे सै, वो तो मोहर मारनी पड़े है, है ना? भाई, मन्ने लागे सै बड़ा हो गया। अरे ये ना वो पहले आली बात ना रह रही, ये तो उस पर जलन भी लाग गया थोड़ा थोड़ा। मन्ने दिखे सै, यो धुआं किन्ने ते निकले सै। अरे तेरा तो भाई सै, तन्ने तो मेर लेनी चाहिए, अक दुश्मन सै तेरा वो। अरे ओ बेहूदी, यो जलता कोन्या, जलता कोन्या, यो न्यू चाहवे सै अक मेरा भाई राह रस्ते पे चाले, मेरा भाई कामयाब हो जा, अर तू उका नाश करण पे तुल रही सै। बाबू, या मन में बात ना ल्याओ ना, तो माँ लिवा देगी मेरे। ओहो, बेरा ए कोन्या था। तेरे तो भाई पहली तै या बात सै मन में, मेरा तो नाम वा ही बात सै, ठेकरा सिर। तो भाई अपाहिज कोनी, इतना बड्डा हो रहा है, 24 साल का हो रहा है यो। भाई तो लगा दे लक्खण फेरे, मेरे कानी क्यों आंखें पंगात कस्या करो बाबू बेटे? बेटा, तू जा, अपना काम देख ले, जा। जा, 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 तू काम देख। चाबी तो दूं कोनी मैं। ना, ना दिए। चाबी चुबी मत दे। तेरे कालजे में ठंडक है। तू न्यू बता, ओ, ठंडक है। तू न्यू बता दे मन्ने। जड़ी क्यों पिस्या कर? तन्ने 20 बार कह रखी है ना, आराम से बोल्या कर। 20 बार कह रखी है, इब तू सुन ले। सुना दे। के ते तू गज हो जाना, इब इन बहू बेटियां के आगे छत्तेगी। तेरी इब ताई तो मन्ने बहुत बर्दाश्त कर ली, जब भी मेरे बालकां का नाश होता दिखेगा तो तन्ने कोणियां तले लेण आला हूं मैं। एक आधा दिन जा। सुन मेरी बात, जब मेरी किस्मत में या ही लिख राखी सै ना, तो या हो जाएगी, मन्ने कोई डर कोनी। कोई डर कोनी? सासू की न्यू कहे, मन्ने कोई डर कोनी। तेरी गीस घाल दूंगा केर के, ना तो समझ जा तू, बहुत होली है। हाँ, मेरी ए गीस बांध सके सै, और तो किमे कोनी कर सकदा। मैं नाटू हूँ के? सुधार ले अपनी औलाद ने। तू नाटती कोन्या, तू उका नाश करण पे तुल रही सै। थोड़ी सी कहते बीच में आओगी, इब तेरा के काम था रे, हम उन्हें कहण लाग रहे थे। सुणन लाग रही थी, अर बर्दाश्त ना हुई, कालजे में लागत है ये बोल जा जाके न, दोनों बाप बेटा जुट गए। बात सुन ले, आगे तै चाहे मैं उन्हें डांटूं, चाहे मैं उन्हें मारूं, तू बीच में नहीं बड़ेगी, ना तो इब के सोटा तेरे पे उठणा है, यो ध्यान राखिए। कोने बोलूं। हाँ। मैं तो सांस ए कोनी काढूं। हाँ, काढ दे मत, इस समय फायदा सै, चुप रहने में फायदा सै। फिर पड़ जाएगी तेरे कालजे में। हाँ, पड़गी मेरे। हैं? चाल इब अपना काम देख ले। सुधर जाएगा के? हाँ, सुधर जाएगा। क्यां तै चालूं मैं, न्यू बता दे, क्यां तै भुंडी लागण लाग रही हूँ मैं? मैं भी तो इस घर में ब्याही आई होंगी, भाज के ना आई। अरे। पंचायत गई थी, खंडवा वाले आदमी गए थे वे, तेरे गेल है, ब्याह खातर है, अक बहू छोरा ब्याह के ल्यावां सां। न्यू ना गए कि तू पाछे इनका सत्यानाश करिए, इनका जीना हराम करिए, इनके हलक में लठ दिए, न्यू ना गए वे खंडव्या आले। बस, तमने तो एक बहाना दे रहा सै, न्यू ना गए। मेरी तो बोली का ही मुकदमा हो रहा सै, बोलण की टाल कर दूंगी बस। हाँ। हमें शांति का दान ले लो। बात सुन ले, बड्डे स्याणे ने न्यू कही सै, जै नहीं बोलणा आवता अपनी बंद राखे बाणी ने। हाँ, बस। तने बोलणा नहीं आवता, अपनी बाणी बंद राखिए। मैं थारे आगे भी कोनी आऊं, मैं तो अपने खेत में जाके और जो मेरे पे बनेगा ना वो काम कर लूंगी। वो पूली लिया के गेर दी, वो खमण लाग रही, वो कटवानी भी सै। कटवा दूंगा तो राह की। बस एक अमित का पीछे पड़ रहे हैं, अमित ने इसा के कर दिया, न्यू तो बता दो। काम सब वो कोनी करो था। तेरे तसल्ली कद होगी? जब वो म्हारे ऊपर के बुलडोजर घुमवा देगा, जब होगी। ठीक सै, वो काम हो जाए तो सही है ना, वो काम हो जाता है। होण आला सै, जिस दिन मैंने सोटा ठा लिया, उस दिन एडी ते लेके चोटी ताई राह के फेंक दूंगा। रे तेरा धोरा म्हारा घर जी, रोजाना बदले म्हारा घर जी। रे तेरा धोरा म्हारा घर जी, रोजाना। मनीता है? हाँ माँ। ए राम रे, टूट गए। के करण लाग रही सै बेटा? किम्मे ना ए माँ, मैं सोची मैं गोसे पलट दूं। के पलट गए? ये जिद्दे वो हो ज्या सै। अर मैं तो बेटी तंग आई होड़ी बोल रही सै। आजा, हर्षिक आजा। के आ जाऊं? सच्ची मेरे तो रह लिए गोडे। के हो गया? के बैठ जा। अरे, ओ तेरा बाप, अर ओ राज। के सै? बेरा के बोलै सै? अक तन्ने सिर पे बिठा लिया है, मन्ने के सिर पे बिठा दिया है बेटी? ए माँ, समझावां भतेरा हां, कोनी मानता। ये तो तैं पूछ ले, उसके मन में के चाल रहा सै, के करे सै वो। अर जब सुन लेगा ना, मन्ने तो घर तै काढ देगा। तो पूछ तो ली माँ, कोन्या बतावै। मैं तो माँ कर करा ले, न्यू कह भाभी इब्बे कोनी करना ब्याह, थोड़े दिन और रुक जाओ। हाय, थोड़े दिन, कितने एक दिन रुको? न्यू कह कोई तन्ने और पसंद सै तो वा बता दे, कोई रिंग टिक रखी हो तो पसंद मन माने। हम ही आड़े और किसे का जोड़ा घालां, यो और किसे का घाल रहा हो ने। नहीं, मैं तो के बताऊं माँ, जिसी थारती आज तो बताओ सै ना, मोटरसाइकिल की चाबी भी खोस ली। ये भी देखूंगी क्यां पै जागा मेरा बेटा, इसने भी हाथ ला रखी। जरूरत के है उसने माँ? के बात? माँ, मैं तो न्यू कहूँ माँ, जाण ने कड़े आड़े गाम में ही हांडी जा है। के जरूरत है बाहर जाने की? हाँ, तन्ने बेरा सै, ब्याणी तै ही धक्के खा के आवै सै, न्यू तो मन्ने बेरा सै मेरे जामेड़े का। फिर बस इतना न्यू कोनी बेरा लाग रहा, अक यो चाल कोसी चाल रहा सै। कितने एक दिन झूठ बोलूंगी मैं? वो कहा करे, झूठ तो एक दिन आवेगी। तो माँ, थम रिश्ता रास्ता देख के ना काट दियो रांदे, ब्याह। ये तो कही थी मोनिका तै, मखा बेबे थारी रिश्तेदारी में कोई छोरी बता दे, अर देखभाल के कर दे। न्यू बोली जीजी, के बता दूं, खेत का जिक्र हो ज्या सै अर भैंस्यां का हो ज्या सै, जिब तो हाथ ऊपर ना कर ज्या सकना। आजकल के बालकां के लड़े खेत का पसंद सै, लाग्योड़ा हो तो चुप दे ही कर दे। ये भी इसने खड़े पां किसका कलेक्टर लगा दूं, बता, न्यू तो बता दे मन्ने, कड़े छोड़ के आऊं। वो कलेक्टर होवे है माँ। हाँ, जो भी हो सो वो। ये बता मैं कित रोऊं, मैं तो बेटी कित्ते रोण जोगी कोनी। यो फार्म भी तो कोनी भरदा ना, फार्म फुर्म भर दे तो ना, भतेरे लिकड़े हैं, किते टीचर का कर ले, और जे नीत में हो करण की तो प्राइवेट धंधे भतेरे हैं आजकल, सरकारी नौकरियां ने फेल करे हैं। पर बेरा ही कोनी, टिंगर का तो दिमाग में के चाल रहा सै, बस पीसे भी है ना, इतने देऊं सूं तले तले, इस छोरे का काम चाल जाओ, इस छोरे का काम चाल जाओ, फिर न्यू नी बेरा यो इतना रुपया लाण कड़े लाग रहा सै। मैं के बताऊं भाई माँ, ये मैं तो घणी कह दूंगी तो फिर न्यू कह देगा, तेरे के दिक्कत सै, जब मेरी माँ ही ना किमे कहंदी मन्ने। ये तू कह कुहा ले, आगे बात मैं आप सुलट लूंगी, मैं कहूँ सूं ना, तू पूछ ले बेटी, फिर भी तू भाभी सै अर मैं माँ गड्डू सूं, माँ ने ना बतावे। कर ले, पूछ ले किमे बात ने, बेटी हाथ जुड़वा ले। ए माँ। इस घर की डांट ले लज्जा, रोज की रोज मेरे पे कोनी सुने जांदे ये बोल। कोई ना, जाण दे, आज मैं उससे बूझूंगी। आज बेटी या बात है ना, दूध का दूध, पानी का पानी छाण दे तू। ठीक। बस, मेरे पे कोनी सुने जांदे रोज की रोज, कितनी सुनूं है मैं। मैं के कोई माटी की सूं, मेरे भी तो जी सै। कोई ना, रो ना, सै कड़े वो? बेरा कोनी, राज ने तेरे बाबू ने धमकाया था, कित गया सै लिकड़ के ने। जो छोरा ऊंच नीच सोच गया तो मुश्किल। ए माँ, कित्ते किम्मे कोनी सोचा है, बेफालतू की भड़क ना लिया करे। कोनी, अगला जी करता होगा, बेरा है के पायां पर तो खड़्या कोनी। आण आली भी तो किमे ना किमे वाए बात सै, रोज के खर्चे। मर्द सै किमे बता दे, मेरा या मर्द सै, भीतर में भी क्यों राख रहा वो दुश्मन, मन्ने भी क्यों कुहावे सै? माँ ने बिगाड़ दिया, माँ ने बिगाड़ दिया, सारा मेरा ठीकरा सिर फूट रहा है। ए माँ, तू तो खामखा ना माड़ा मन करे है, क्यां के मर्द हो थी, आशिकी में पड़्या होड़ा तो बालक अलग ही दिख जाएगा। यो हांडे है, वाए बात सै अपना फोकरापंती में, किम्मे कोनी इसके दिमाग में। ठीक है, अर इसा ना सै भाई, उल्टे राह ही चालेगा। मेरा तो इसा जी उठा कदे कदे, तेरे मामा के चली जाऊं और बोल के आऊं है ना, फिर तो इसने बेरा पाट जाऊं। खड़ भीतर आला ने, ऊपर ऊपर ते धोला सै, सारा निरा भीतर का काला भरया पड़्या सै। अच्छी बात करे है माँ, मामा के, तू मामा के जाके बैठ जा, मैं कड़े जाऊं रे। तन्ने के कोई कहे सै बेटी, काट कोरड़ा तो मेरे ऊपर बाजे सै नहीं हो। तन्ने तो कह सै, मेरी संस्कारी बहू सै, मैं कोनी इस घर की संस्कारी बन पाई। ए माँ, किम्मे ना न्यू धणी बीरा की न्यू होंदी जांदी रहवे है। बेटी, के धणी बीर सै ये? ये ढूंढ बड़ी ने, जिब सुणन लग गई थी मैं, अर ये दिन काट दिए मन्ने। पहली तो उन जिठानियां की, अर इब औलाद की खातर मेरी तो सारी जिंदगी सुणन में ही गई। कोई ना माँ, तू भड़क ना ले, मैं गोसे पलट आऊं। ए, मैं पलट लूंगी ये तो, जा तू कर ले किमे काम। के गोसे पलटण ने, मेरा काम सै यो। न्यू लाग ज्या सै के नोरो इनमें। वो जा रहा हो तो उसने भेज दिए, मैं बात कर लूंगी उससे। जा एक बार नीचे। ठीक सै, या बात ठीक सै, ऊपर भेज दूंगी मैं इसे। हाँ, भेज दिए, जा। ठीक सै, या बात तो सुथरी कह दी। ओहो। के बताऊं मैं इसने, कदे सच्चे में तो उसके चक्करां में ना पड़ गया हो। बातें करनी पड़ेंगी। भाभी, के कहो थे? किमे ना, बैठ तो जा। आड़े ना बैठ जाऊं, ना बैठ जाऊंगा भाभी मैं। अरे बैठ जा। आजकल घर का दादा तो तू ही हो रहा है ना, हम तो सारे छोटे हो रहे हैं, तेरा आगे के चल रहा भाई तेरे दिमाग में? के हो गया भाभी? तन्ने कोन बेरा के हो गया? भाभी बताओगी जिद्दे तो बेरा। वा माँ नरी रो के गई सै इबे। के चाहवै है तू? के ज्ञान करेगा तू? के तै इतना बाहर हांड्या करे? के पा गया तन्ने इसा? भाभी, मैं निशा तै ना बहुत घणा प्यार करूँ। अर वा ना बहुत अच्छी छोरी है भाभी। अच्छा, तन्ने बेरा भी पाट गया, वा अच्छी सै। तेरे ते के समझाया था मन्ने? भाभी देख, तू कुछ भी कह, लेकिन ब्याह करूंगा तो उससे तो करूंगा ना मैं। और तेरा दिमाग तो खराब हो गया के? ब्याह करूंगा तो उसतै करूंगा, ब्याह करूंगा तो उसतै करूंगा। तन्ने और कोई छोरी कोनी पांदी? सारा देश पाणी का भर गया, सारे ना, तेरे नाम की मरगी। भाभी देख, कुछ भी कह, मैं उसे के लायक करूंगा ब्याह तो। देख मेरी बात सुन, ना तो बाबू मानेगा इस रिश्ता ने, our new तो तेरा भाई। क्यों माँ की मेरी स्याह चढ़ावै है बीच में? तन्ने सागी नू बेरा है, वा विधवा सै। अर विधवा, वा, चल मैं तेरा भाई ने भी राजी कर लूंगी, लेकिन बाप उसका के करेगा तू? क्या ही कोनी मानना वो। भाभी, तू करके देख ले ना बात एक बार। तन्ने नू बेरा है बाबू का सुभाव किसा है, उसके तो ये रूल, ये संस्कार और ये रीति, ये रिवाज और यो समाज में उठणा बैठणा, वो तो सब ढोल पीटेगा। भाभी, के करेगा? आज के दिन कौन मानना है ये रीति रिवाज री साहब? देख, कोई मानो और चाहे ना मानो, तन्ने नू बेरा अपने घर में चाल है बाबू की, और वो इन चीजां ना माने है। ठीक है, तू एक बात बता छोटी सी, जै तड़के तू उसने लिया आया तो तू के चाहवै, तू के सोचे है कि बाबू तन्ने आरता की थाल लेके आड़ै गेट में खड़्या पावैगा, धक्के दे के घर तै बाहर काढेगा? और जै नू बेरा पाट गया, मन्ने इस बात का बेरा था, वो गैल मन्ने काढेगा। तो भाभी, उसमें कमी के है, नू बता दे ना, अच्छी तो जॉब लाग रही है। कमी है, उसके कर्म माड़े हैं, कमी सिर्फ या है। तो उसमें भाभी उसका दोष थोड़ी है, के बेरा काल ने किस गैल बन जाए या चीज। मैं मानू हूँ दोष उसका कोनी, या तो किसी का गैल भी हो सके है। के बेरा भैया अपना घर में हो जांदी कोई सी कहानी, तो कोई वो कोनी, लेकिन इन चीजां ने समझे कौन है? तू नू तो बता दे, मैं समझू हूँ या बात, मन्ने भी बेरा है भैया भी, ना बालक हो रहे उसके, ना कुछ और, सारी उम्र नू कोनी लिकड़े। और यो जो वाए बात सै, गाम राम लगा ले, चाहे कित्ते भी नौकरी करे है, तो सारा बेरा है मन्ने। क्यूकर वा झेलती होगी। भाभी, तू साथ दे दे, मन्ने किम्मे करना पड़ जाए, मैं अलग रह लूंगा भाभी। तू तो भाभी ने सूली चढ़ाए दे, देखी जागी। तू एक काम कर, तू उसका गैल ब्याह कर लिया और मन्ने एक सल्फास की गोली लेके दे दे, मैं खा के सो ज्या। तू क्यों बोल रहा है? और के करूंगी मैं? तो तू ए साथ नहीं देगी तो कौन साथ देगा मेरा? तन्ने बेरा मेरी कोई सुनता तो है नहीं। तू मन्ने मरवा दे, मेरा उजड़ा दे तू, बस्या बसाया ढूंढ, देखी जाएगी मेरी तो। भाभी, तू के चाह, मैं उन्ने भूल जाऊं के? पर इसा हो कोन सके। अच्छा, फाले में फंसी मैं तो। तन्ने मैं के कहूँ, साची कहा करे हैं, बोला कर्मा के लेख अर उघाड़ उघाड़ देखे, वाए नसीब में लिखी थी के। भाभी, नू ना करे तू, कर ले ना बात भाभी। किस तै कर ल्यूं? भाई ने समझा दे, भाई की तो मान लेगा बाबू, तेरी ना माने तो। अच्छा, फाड़िया में एक काम कर। हाँ। तन्ने इसा लगे है ना, तेरा भाई मान जाएगा तो तू ये बात कर ले। भाभी, मेरी कोना मानना है, मेरे तो काल ए सरना रहे थे। सही है, सरना आवेंगे। मानण आले तन्ने काम भी तो कोनी कर राखे। अरे कम तै कम खेत में जावे, हैं, थोड़ा बहुत घर का संगवावे, किमे कह्या में होंदा तो भी नू सोचे रख, चल ठीक सै, किमे करे है वो अच्छा करे है, हम साथ दे दिया। तन्ने आधे तो यूं ही चिंगरा कर रखे हुए, बता। भाभी, मैं सारे काम कर लूंगा घर के, पर तू मना ले, क्यूकरे ही मना ले उन्हें। ले, यो तो वो काम कर दिया, मन्ने अपने पैर पे कुल्हाड़ी गेर ली, तेरे तै पूछ के ना, मन्ने तो पूछना ही नहीं चाहिए था। ठीक सै, मैं करके देखूंगी तेरे भाई तै बात। हाँ, करिए भाभी। पर एक शर्त पे। हाँ भाभी। जब तक हाँ ना कुछ नहीं हो ना, घर तै बाहर नहीं जाओगा इतने। हाँ, घर नहीं रहूंगा भाभी। हाँ, चुपचाप खेत में चल्या जाया कर उसका गैल। ठीक है भाभी। ठीक सै जा, देखूंगी बात करके। आज फालिया में फंसाई। के कहूंगी, क्यूकर कहूंगी? मनीता, देखी जागी। हे राम, तू ए साथ दिए। और बाबू ने बेरा पाटेगा तो अर्थी सजानी पड़ेगी मेरी खुद की, ये मन नहीं। ठा ठू के ना धर ए दिया बस साफ सफाई करके। ठा के बगाए दियो, ले कित बगाणा बता मन्ने। के ज्ञान करेगा? सब क्या है ना, बगा दूं, बगा दूं। कोई चीज राख भी लिया करे। ये टूट्या फूट्या पड़्या है, कबाड़ पड़्या है, नया ल्या दूंगा। नया ल्या देगा। अरे इस घर में घणे टूटे फूटे हैं, सारे ठा के बगा दे बाहर। देखी जाएगी। सुना, के हो गया इब तेरे? मेरा तो के हुआ था, बस मन्ने तो अमित की चिंता हो रही है। बेरा ना के करेगा यो। अमित, किम बात सै, दातरे ना पड़े। मन्ने डर लागे है, जब मैं बता दूं तो गुस्सा ना होइयो, देखो। कुछ ना यार, बस मन्ने तो अमित की चिंता हो रही है, आगे के बनेगा इसका? अमित का तो मन्ने बेरा कोनी, पर मेरी एक कब्र जरूर खुदेगी। के बोली? वो कुछ ना, अच्छा मैं न्यू कहूं थी, मैं आपने किमे राज की बात बता दूं, अर तो गुस्सा तो नहीं करोगे ना? भाई जो बात होगी, उस हिसाब का रिएक्शन तो करना पड़ेगा। तो रिएक्शन मेरे ऊपर करोगे? एक तो अच्छी बात बताण लाग रही आपने, और जै न्यूए गुस्सा करोगे तो जा मैं ना बतांदी। ना, अच्छी बात सै तो 100 बार बता, बुरी बात ना बताइए बस। बात तो किसे भी हो सके है, इब अच्छी बुरी का के हो गया? जब बता दी कि एक राज सै वो खोलूं हूं तो सीधी बात है। तू बात ने घुमा फिरा मत नी, जो बात सै मन्ने साफ साफ बता। देख, सच्ची में छो मत आइए, वो अमित है ना, कोई अपना गाम में टीचर है स्कूल में, और वा विधवा है, उससे प्यार करे है। के? हाँ, मन्ने भी कोनी बेरा था, मन्ने भी आज बेरा पाट्या है। और वो न्यू कहे है कि जै ना, मतलब, वो ब्याही गई ना तो मैं मर जाऊंगा। तन्ने उसके धर नहीं सके थी तू, हैं? मारे हैं, चार पांच तो मारे हैं, समझा दिया मन्ने वो। अक मखा ना ठीक कोनी। फिर जाना एक बात बता नै, उसमें उस बेचारी का के कसूर है? अर वो भी बालक बुलक कोनी उसके, ब्याह ने भी 5-6 महीने होए थे, वो एक्सीडेंट हो गया था, तो उसमें चल बस्या वो। तो फिर म्हारे भाग में क्यों लिख राखी है ये चीज, हैं? मैं उसके धर दूंगा ना, उसका प्यार का भूत परे पावेगा। तो धरे क्यों? मतलब हर चीज में धर दूंगा, धर दूंगा, न्यूए तो बाबू, न्यूए तू। थारे ती तो किम चीज बतानी गुनाह सै। अरे तो एक बात बता, चल या तो उसकी शराफत है, उसने प्यार तै बैठ के नै मेरे ती बता दी। आज वो परे की परे ब्याह करके नै किते और चल्या जावे रे, जब के कर लियो और थामी? जान तै मार दूं दोनों ने। और कानून नाम की तो चीज सै ना धरती के ऊपर, थामे सो बस। अच्छा, कानून वो तोड़ सके है? वो कानून ने कड़े तोड़ा है, कानून भी इस चीज में एग्री है। बस नाबालिग ना होने चाहिए और लव मैरिज ने मानना है, समझा? तो इब के राह सै चीज का, मन्ने नू बता। राह के था, मैं तो नू कहूँ कि बाबू तै बात कर ले रे। हाँ, हाँ, मन्ने कर दे सार की ताक गए, बाबू तै बात कर ले। किम तो ढंग के काम करण लग गया है, ऊपर तै यो मुहूर्त और कर दे। ना, वो है ना, आपके गैल खेत में भी जाओगा, सारा घर ने भी संभालेगा, सारे काम करेगा। बस एक बार बाबू ने मना ले जाना, क्यूकरे करके। देख, उसकी खुशियां का ख्याल आप ही नहीं, के है, अच्छी, अरे बहुत अच्छी है वा। अपने आड़े स्कूल में टीचर है, मैं भी उससे दो तीन बार मिल रही हूँ, बहुत अच्छी है नेचर की। मैं तेरा कूणी मारूंगा, तू आज बता है। अरे तो प्यार का आज बेरा पाट्या है, अक अमित उससे प्यार करे तो है। तब तेरा मुंह फूके, मेरा मुंह फूक दे वो, हैं? उन्ने डर लागे था, उन्ने बोल्या, पहला ही भाई बोला छो मारया था मन्ने। हाँ, इसा डर लग गया ना, तो आगे खेत में पावे वो। चला जाओगा फिर, इब बाबू तै बात। ठीक सै, मैं कर लूंगा बाबू तै बात। कद कर? ईब करनी, अक सुबह करनी, काल करनी, नू बता दे मन्ने। तू इब्बे कर लेगा तो ठीक रहेगा। चल, तेरा जी करे तो तड़का ही कर लिए, कोई दिक्कत कोनी। तड़का तुड़का कोनी, बेरा कोनी, पीछा तै के कांड कर देगा वो, मैं इब्बे बात करूँ। चल ठीक है, बात कर ले। अर बाबू ने है ना मना लिए। इब देखे, वाए बात सै, ये मान ले अपने छोरी होंदी या फिर इसा अपने घर में परिस्थिति होती तो आप भी तो किते ब्याहन्दे ना उसने। डांट, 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 डांट। बाबू ने तो मान ले ठीक सै मना लूंगा। अर माँ? माँ तो मान जाएगी, बात बाबू की हो रही सै। हाँ, वो कसाई है, उसका आगे कौन खड़्या होगा? अब ले हाथ में भी अपना कुहाड़िया रे। वाह। हाँ, कुहाड़िया के बाबू कुहाड़िया मन्ने कर दे, काट दे मेरी घेटी। ना, आप आगे आगे चालो, पीछे मैं खड़ी हूँ आपके। चल तो। चल, तो आगे आगे तो चालो। चल। तो जूती पहन लो, चालो, चालो। स्याणी, राज ने यो दिया थारी मैं खबर आण की कही थी, आता कोन्या। अरे क्यों कूणे कूणे हो रहे, के हो गया इसा? कुछ ना। अरे आजा बेटा, आजा। के बात होगी? ए, के हो गया? फूक दी। के बात होगी? फूक दी। ए? कुण इस तरियां मार दिया होती? बेरा ना, मैं न्यू कहूं सूं, मनीता के के हो जा काम करती करती कर। कोई बात ना, हो गया। ले बाबू, आप पी लो, माँ खातर। ले बेटी, ले, चा दे दे। अरे, यो तन्ने दे दिया, ईब मैं वो खबर ते लिकड़ती ए कोन्या। बाबू, वो एक के बात बेटा, बोल, बोल। बात करनी थी आपसे। अरे बेटा, ये तन्ने बात करण ताई भी बूझनी पड़ेगी? अरे मैं तन्ने कोई इसी औलाद सब कहो, तन्ने के जरूरत बूझण ताई? बता बेटा, बता के बात सै। मेरी कोनी, अमित के बारे में थी। अमित के बारे में थी? सब ठीक ठाक तो सै? अरे के बात होगी? हाँ, हाँ। सब ठीक है बाबू? सब ठीक है। बताओ भी ये। वो बेटा, मन्ने थारी आवाज ते कुछ गड़बड़ लाग रही है, लागणे ठीक ठाक लागता कोन्या। वो मैं न्यू कहूं था बाबू। हाँ। ना होया। वो मैं तो कोनी बताऊं, वो बाबू, वो अमित है ना, ब्याह करना चाहवै है। हाँ, तो ब्याह तो कराएंगे। कोई बेटी थारे रिश्तेदारी में हो तो वो बता दो, ठीक छोरी होगी, बढ़िया खानदान होगा तो कर देंगे। बुआ भाण की होगी किमे, तो कर ले बेटी बात। स्कूल में टीचर है अपने, और वा विडो है। फिर? विडो, विडो के बोलो बेटा? वा विधवा माँ। अच्छा, वा मैडम है? हाँ। हाँ। तो फिर उसका म्हारे ते के मतलब है? नू कह उस गेल्या ब्याह करूंगा। अपने साले के टुकड़े कर दूंगा। स्याणा, किसी बात करो सो? बहुत समझदार मैडम सै, अर नू कहूं इतनी संस्कारी सै वा, जिकरे चालै उसके। डट जा तो, संस्कार मारूंगा भीत में गजागी संस्कार तेरे। मेरी बात सुनो, देख ठंडे दिमाग तै सोचो, मन्ने भी छो आया था, पर देख या घटना अपनी भाण बेटी गेल हो जाए तो आपां किते ब्याह ना कराएंगे। अरे ओ ज्ञानी, अरे हमने समाज में मुंह दिखाणा सै, या घटना, उपदेशक मत बनो। अरे न्यू भी देखो, अरे गाम में मुंह किस तै दिखावांगे हम? तो नू बताओ बाबू। बाबू, अपने गाम की ना वा, गुआंढ की ना, ना फिर गोत नात मिलते, और किसने बेरा है? वा तो वा बात है, मन्ने एक बार कुआ पे मिली थी, तो मन्ने सारी पूछ ली, बाकी किसे ने कोनी बेरा उसके बारे में। बेटी, ए या तो दिमाग ते पैदल थी है, ए तू भी की गैल खड़ी होगी? ए न्यू बता, किसने बेरा क्यों ना पाटे? वा गाम में मास्टरनी, सब उन्ने जाणे, हैं? क्यूकर बेरा ना पाटेगा? मेरी बात सुनो, बेरा पाटण दो, मेरी बात सुनो। देख, विधवा लुगाई की औरत ना होती, उसका के जीण का हक ना होता, हैं? है भाई। और बाबू, यानी सी उम्र और बेचारी की उम्र भी के है उसकी? या बात तो बेटा मन्ने भी मिली थी, और रोवै थी। फिर मन्ने के न्यू बेरा, मेरे क्या में इतना ही मतलब वो हो जाएगा। बाबू, जीण का हक तो सबने है, और वा बात सै, आप नू तो सोचो कि आपके आगे या बात हमने रख दी ना, वो पीठ पीछे तो ब्याह करके किते और रहण लाग जांदे तो के कर लेते आप? या बात भी ठीक कहो सो। हाँ। तेरे बाबू को समझ में ना। फिर ते किते मुंह दिखाण जोगे ना रहे बेटी। बात तो बाबू या सै, मुंह दिखाण जोगे तो जब ना रहते, जब किते भाज जाते। कि देख, हाँ। राजी खुशी उनने हिम्मत करके बताई है। तो देख, आपां ने उनका फैसला का। अमित। अरे बाबू, या सै वा छोरी, अर आपकी सारे गाम में वाह वाही होगी। अगर एक इसी ती सहारा दिया है, और कवारियां तै तो हर कोई ब्याह कर ले, जब जाणा जब किसी की मजबूरी का साथ देवे। अरे, उरे ना। अरे बाबू के बच्चे, तू मेरा मुंह माथा नहीं फूक सकत है? बाबू, गलती होगी मेरे से। गलती होगी। तन्ने के बताओ था, मेरे ते ना बताई इसने। फिर के बात होगी? चलो बेटी, घर में तेरे माँ बाप तो होंगे ना? कोई कोन्या? ओ बाबू, अरे, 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 अरे। वो सारे एक्सीडेंट होया था ना, उसे में चल बसे थे। ओ हो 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 हो। और 6 महीने हुए थे ब्याह ने भी। कोई बात ना बेटी, उस परमात्मा के आगे की की चाले सै। मनीता। हाँ बाबू। बेटी, जब थारी सारयां की या सलाह है, तो देख, के उम्र सै, कती मासूम सी छोरी बेचारी, हैं? जदे तो कहूँ थी बाबू, बात ले बाबू की। ए, बस, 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 जीमती रह लाडो, जीमती रह। मैं भी तेरा बड्डा हूँ। हाँ। ए मनीता। हाँ बाबू। संस्कारी बहू सै, देख ले बेटी, जितरा तने ठीक लागे, हम न्यू मानांगे, या म्हारे बहू, या म्हारे बेटी आएगी। मेरा तो पसंद है बाबू। रिश्ता पक्का समझूं? हाँ। रिश्ता पक्का नहीं, एक काम कर बेटी। हाँ बाबू। बामण ने बुला ले। हैं? अरे मंदिर में फेरे फिरवा देंगे, जब माँ बाप सै कोन्या, ते के माँ भी बाप भी हम सां। ठीक सै बाबू। हैं? सुथरी बात तो। हाँ। एक काम ढंग का करे छोरे ने, आज तक जिंदगी में कोई ढंग का काम नहीं करया। अरे इब सुण ले, अपना काम पे ध्यान दे लिए, ना तो बेटी खींच के लिए ही ना, यो म्हारे तो काबू में आया नहीं। हाँ। बाबू, वो भी मास्टरनी है, इसके उठते बैठते टाकड़े में डंडे लाग गए। हाँ, कै कबूतर पढ़ा देगी। हाँ।